राम राम जी। राम राम जी। कैसे हो आप? ठीक है। ले मेरी छोटी बाहण तै मिलो, इस बहू तै मिलो। हाँ। सारे ठीक सै ना? हाँ। न्यू कह हरियाणा, न्यू हरियाणा में न्यू कहैं, छोरियां की कदर नी, कदर कोनी? सै। सै ना? सै क्यों ना? इब न्यू कह दे हैं, अक छोरी का कोई सा घर नी। छोरी है ना, अगला का घर में जाके तो थानेदार सै, छोरी की चालै, और बाप का घर में वा लक्ष्मी है। लक्ष्मी है। धरा ढकी बाप का घर में बेटी का हाथ तो होवेगी। होवेगी ना? और सासरा में जब बहू का हाथ नहीं होगी तो किम्मे बात हो, कदे बहू ना सुन जा, कदे न्यू हो जा, थानेदार है। हाँ, थानेदार है। सै ना? और हम तो एक बात कहां, अपनी बेटियां ने समझा के भेजो, बहुआं ने दोष मत द्यो। मत द्यो। हैं? बहू भी बेटी है म्हारी, जाके बहू बणे है। हाँ। बणे है ना? और बड़ा टूक खा लो, बड़ी बात मत बड़ी बात ना कहो। हैं? ऐ बेटी तांती संभालन ससुराल तै, बहू तै न्यू है, दो घड़ी पाछा संभाल ते लेगी। इब न्यू कह दे हैं, अक बेटा बेटी एक से, क्या तो जमाई कर देगा इतना जो बेटा कर देगा? कति नहीं करे, जम्मा भी। कितनी एक लुगाई है, न्यू बता दो, जिसका बेटा भगवान ने नहीं दिया, बेटा तो अलग बात है, नहीं तो न्यू बता दो, जिनका बेटी है और बेटे दोनों चीज है, वो बेटे धोरै रहे हैं कि बेटियां धोरै? बेबे। सच्ची बता, बेटे धोरै रहे ना? बेटे धोरै। क्या हो गया, कोई 1-2 परसेंट? बेटे धोरै तो है बात ठीक, और बेटियां का जाना फिर बुराई का मुंड हो जाए। बिराणी खाट पर सोवै। बिराणी खाट पर सोवै। एक बात ये जूठा खा ले तो अपना का ही खा ले। अपना का खा ले। हैं? एक बात और बता तू। हाँ। एक बात और बता। हाँ। इब ये इतना कालजा काढ़ के इतना दे के न, जब इन जमाइयां ने अपने बनाने बेटे हैं ना दे देंगे। सही बात है, दूसरे उन पेट पाड़ का जाम रखे। उन जमाइयां के डबल हो जा, उन जमाइयां का उनके बाप का घर का भी हिस्सा और बेटियां का भी ले ले। उन वर्गे तो घटिया नहीं। हाँ, ले जा, हैं, खूब है। हैं? हैं? ए अपने पीहर तै ल्या ल्या कर तो अपनी ये कदर करवाऊं बहू रानी। हाँ। कदर करवाऊं अपनी। कदर करवाऊं। ए बेबे, तुम आड़े क्यों ना रह लो, दो सूट, चार सूट आड़े समा लो। घर की खांड करकरी, बाहर का मीठा राला, अब राला। अपनी खांड ना आड़े देख लो, राले आड़े। आड़े कर लो। बिराणे खाट पर सोवै, पादणा कुहावै। पादणा कुहावै। अपने घरां सिराणे सोवै। जी करे पैंदे ने लोट मारे, जी करे सिराणे ने, जी करे जी करे अपने पोता पोता रखे, जी करे अपनी संगी सहेलियां में घूम के आवे, अपने गाम में घूम आवे, भजन कर ले, राम के ना ले ले, के ज्ञान है? कुछ नहीं। हैं? और बेबे दूसरे का घर थूकण का भी डर। अरे गाम के रहन सहन में शहर के मां आपने फर्क लागे है? घणा। गाम बढ़िया लागे के शहर? मने गाम बढ़िया लागे बेबे। गाम बढ़िया। क्यों? गाम बढ़िया भी बात सकावा, चुगली चाटिया में भी ध्यान रहे। थोड़ी बहुत देखो, मीठे गेल चरचरा जरूरी है। हाँ, सही है। सै ना? हाँ। और ईब के है, ईब किसे ने कोई वो नहीं है। शहर में तो किसे न्यू नहीं बेरा कित के हो रहा, गाम में तो लोक लाज है। ओए, एक बात हजार लुगाइयां में जा, लेकिन हजार। जमाना उरे भी आ जा, देख और पावेंगे। गाम में तो हाँ। रीस चाल रही है। मैं मेरी सासू ने कितना बढ़िया परा के, नुआ खुआ के सत्संग में भेजूं। हाँ। न्यू देखेंगे, ये फलाण्या का बहू बहुत बढ़िया करे है। और? सच्ची बताइए बेटी। हाँ, सच्ची है। है ना? हाँ। तो भाई हरियाणे का रहन सहन, अरे हरियाणे का रहना, दूध दही का खाना। खाना। हरियाणे का रहना दो। हाय, जुकरी मैं इसमें अब कोई बात करी, फिट हो रही है। फिट हो रही है। अरे, फिर ये भी कहूंगी मैं। हाँ, ये भी कहेगी तू। अच्छा। कैसा लग गया? हाय। हम तो पहले तो टेलीविजन देखते भी डरया करते, फोन सुनते डरया करते। इबे मन्ने कोनी आंदा चलाना जाए का। मैं सिखा दूंगी। अच्छा। मैं तेरा चैनल खोल दूंगी। कोई नहीं चलाना। मन्ने तो कोई सा छोरा आ जा बेचारा, फोन दे दे है, तो मैं बातचीत कर लूं। फिर बातचीत बहू धोरै हो जब करे, बेटियां गेल के लुकमा करे। बेबे सुन ले मेरी। झूठ ना बोलिए, भगवान साक्षी मान के। सुन ले, मेरे तो बेटी मेरे पेट की तो है नहीं। ठीक। सुन, और मन्ने बात करनी ना, मैं तो खुले धड़ाके दार करया जाऊं, वा बहू बेचारी म्हारी भी लड़ पड़े मेरी गेल्या। लुगाइयां की चुगली करे, चुगली दी, आम पहले के आदमी है, चुगली तेरे आदमी की कर दियो, बेबे तेरे मालिक की कर दियो, तेरे पीर की कर दियो, जो तो मन्ने कुतुआ आम पहले के आदमी है, हमारा बोल्या बिना नाज गलता कोई नहीं। फिर ये पहलड़ी बात बतलाए बिना हमारा जी ना लगता। जी ना लागता, बता। नू कह म्हारा बहू, सारा दिन चुगली चाटी, चुगली, ए, मैं बोली, बेटी, चुगली करे, छोरा ने बोल्या, तेरी कह है, ना बोल्या, बात करया जाए तो करया जाए तो करया जाए। मैं बोली, तू दुखी ना होया कर। बेटियां बिना के पेटा भरा सै? बेटियां बिना पेटा कोन्या भरता ना। मेरे बेटी तो कोई नहीं। तो फिर उस बेटी ने थोड़ा बहुत भी दे कै न पेटा भर जा है ना, बतला कै न। बतला के भर जा, वो अपने दूध पी हुई बेटी सै। हाँ, जो आंटी। तो ये बात सै। और भाई, हम तो न्यू कहां हां, राम बेटा दे तो गेल्या बेटी जरूर बेटी भी दे। और राम राम। राम। के लेण आगी? हाय, ल्यूं तो हूँ कुछ बेबे। छोरी खातर सूट लेण आगी। हरियाणे में तो न्यू पड़ाओ भाई सूट। कम तो कम भी पाँच चार दिन जा छोरी डट जा तो। ओए, एक छोरी 5-7 दिन डट जा, हफ्ता डट जा, 15,000 का गोडल कर जा। 15,000 का। अरे बहू सारा घर का काम करा, हम उसतै 500 रुपए की दिन दे भी जीखा। जीखा। बढ़िया। तो बेटे में अर बेटी में इतना फर्क सै। एक बार मैं बोली भी, न्यू कोई बात थी, मेरी माँ, मेरे पिताजी बोले, "बेटी बहुत अच्छी, बहुत अच्छी।" मेरी माँ बोली, "इन्नै द्यां हां ना तो बढ़िया।" तो अच्छी। मेरे पिताजी बोले, "इन्नै दो, चलो," बोले, "तेरी बात बड़ी करूँ हूँ।" मेरी माँ बोली, "बड़ी नहीं, मेरी बात सही है।" बोला, "फिर सुन, बेटा नै हम पूरी पलसण देवां।" ओड बड़ी मेजर थे मेरे पिताजी। और बोला, "ये बेटी देने से बोल पड़ती हैं?" बोला, "हाँ।" और बोला, "इन बेटियां ने दे दो जो बिना बोलते रहे।" बता किसी लगी है बात? हाँ, ये बात। बोला, "इन बेटियां ने हम दे दें जो बिना बोलते, और फिर भी इनका पैंडा नहीं छोड़ते, इनकी गेल रवां।" इनकी गेल रवां। हैं, तो यो बेटी का तो राम ने अलगे मैटर बना दिया। अलग बना दिया। पर अगला घरां भी बेटी बेटी ए बन कर रहो, उनकी बाप बन कर मत रहो। म्हारा छोरा बोल्या, "मम्मी जी।" मैं कहा, "हाँ।" अक अब तो मोनिका की शादी को 20 साल हो गए, मेरी मोनिका की शादी को। मैं कहा, "हैं?" बोले, "ये बहू मत कहा करो।" मैं कहा, "और बाबू कहण लाग जू।" किसका? बेटा ने मैं बोली, बेटा बोल्या, "कहीं बहू ना बहू मत कहा करो।" 20 साल हो गए ब्याह ने। अच्छा, ए बहू तू ए बहू रे ना। हाँ, न्यू किमे बात हो बहू न्यू, न्यू बोला, "बहू मत कहा करो।" मैं, "के हो गया?" बोले, "20 साल हो गए म्हारे ब्याह ने।" मैं बोली, "फेर भी ना बाबू कहण लाग जूं। बहू है तो बहू है रहेगी।" बोले, "फिर बच्चे जवान हो गए तो।" फिर हम तो मत न्यू कहा करूँ, ए बहू रानी उरे ना आए। हाँ। बहू रानी। वाए तो फिर ई मनु कले परवीन की बहू है, परवीन की बहू माना तो अच्छा नहीं लगता। कोनी अच्छा लगता। ये बताओ, बहू के न्यू को आए हुए ना जड़े। फिर वो मान्या, न्यू बोला, "मम्मी जी, मेरा पीछा छोड़ो, मेरे को नहीं बोलना आता।" वहाँ ना बोलना, तो चुप रहा करो। माँ बाप के लिए तो बच्चे हमेशा बच्चे रहेंगे। बच्चे रहेंगे। हमारे लिए बड़े नहीं होंगे। अच्छा, तो वीडियो फिर आगे भेजा करो। हाँ। फिर राम राम जी। राम राम। कर देवे। म्हारी बोल बतला किसी लगी, अच्छी लगे तो बिल्कुल सच्चाई, साफ सुथरी। साफ सुथरी। अपनी कहना खुश रहना। खुश रहना। दूसरे की तरफ नहीं देखना। नहीं देखना। दूसरे कहने एक आंगली करांगे तो ये कितनी आंगली म्हारे कहने भी म्हारे कहने भी हो। हैं, इसलिए हम अच्छी बातें कहना चाहते हैं, अच्छी सुनना चाहते हैं, अच्छा ही देखना चाहते हैं। आपके कैसे विचार हैं? दोनों बाहणां के म्हारे विचार अच्छे लागे तो कमेंट करके बताइए। ताई की बाहण के साथ राम राम राम।